अरे पिले बेला सा नमस्कार सर बसंतु सर बसंतु बसंतु आओ बस सर घसिबा तो घसीबा कोन घसीबा कहले बा बस बस ओ अरे घसीबा एटा किछि सुबुन खाली कालाटा पुरा काला हो तार तो जा चालची पेलठेला ढिला ए पूरा बसिची ढिला अरे एटा किछि बुझु नाही है तेरी की कोन सिखेबी मु तो जानि पाली अरे या बहुत सिखिबा ओहो शिखिबा हां किछि कोन আছে किछि बुझ परिबा फेर कोन कहले अरे किछि नाही ता कहली गायको अच्छा कोन खाइबा खाई गाइबा गाइबा गीत खाइबा तो ए भगवान गीत गाइबा ओहो गाइबा मु कोन काला आस्ते कोन बा हां हां ठीक है तू भलो पिला अबे जो खरा होउछ मु आउ जंत्रपटा किछि बोई के आनी पे तारा अरे जंत्रपटा खरा खरा ओहो खरा ओ खरा रे जंत्रपटा बोई के आनी पाइल नाही हारमोनियम की मानियम हारमोनियम ओहो चिप हारमोनियम हां बस तेणु तमे को ढिला सुनुचो हां हां से सुनु ताकू सुबु नाही तते कहू कोन अरे किछि नाही मु तते कहू ओहो हो हो गला तेणु करी तमे जे जो 1.5 वर्ष तळे शिखै देली गुरु वंदना ताकू मन रखिछ ना सब खाई के सफा कर देजो जाईगी गुरु वंदना से मन अछि ना हां अछि बा हां ए झियो पछर त पहिलु खाली आउ ए झियो पछर त पहिलु खाली घियो झियो झियो घियो घियो झियो पछर जो जाइथेलु ओहो घियो जाइथेलु कोन हला कुहना हां झाड़ी जाउ हां दे बंद कर ए गा वंदना गा गुरु वंदना हां त केई थरा गणे नारायण रुद्रे अंबिके भास्करे तथा भिन्ना भिन्नम्य कर्तव्यम ठाकुरे पंचदेव नमस्तुते गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः आयुष्मान अच्छा गुरु बंदा भाई ढिला शिखुछु ना नाही किछि आज्ञा फेर कोन कहथु आज्ञा ताकू कहले आज्ञा सुबुची आउटा बोलटा सिए किछि सुबुनी ताकू किछि रा कहू जोरे कह नले सुबुनी नाही किछि नाही आज्ञा आज्ञा कहला पुणी सार आपण भी खराब कहउछथि कोन बा अरे आज्ञा कहला कोन पुणी आज्ञा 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 हौ तू आके तुर की सीकी तोर तो आउ बुली बाली करनु से खाली आ पछे ता पछे जाउ घंटा ने लाइन मारिया आ से पूरा 10 वर जियो को लाइन मारती हां एही कथा त सुबुची आ भलो कथा कहले त सुबुची काइलु जाउ लाइन मारिया ता तुर टिया सीकी भलो किनी गीतटा आज्ञा हां पुणी अरे आज्ञा ताकू सुबिबा उल्टा हौ ठीक अछि आमे आज गीतटा आरंभ करिबा तेणु करी मु आज से तो गुरु वंदना गला आज्ञा सर गुरु वंदना गला पेला सुबुची टी कोन गुरु वंदना गला हां हां जाई जबा तापर गीत आज आरंभ करिबा आज्ञा हां बेला देखु सर कोन हला ए काली टिके खाई देथिली 50 सुकुआ की खुआ 50 सुकुआ बे राती सारा खाली हाकुड़ी होउची आउ जाउची से बाथरूम भरी गला आउ कोना से कथा की कथा एउला भरी गलानी अरे भरी गलानी भरी गला छाड़ से कथा आउ कि उठा ना देह खराब हे आ मु गीतटा गाउची तमे दुई जन सुन आ भलो की उठेइबो हला जा तो गलानी गलानी आउ 1.5 वर्ष रे खाई खोड़ कर साइलानी सब हौ ठीक अछि गाउची सुन दिक्क जीवन तो सेही जिए प्रभु नाम धरे नाही बाबा से जीवने किछि माने नाही हौ हौ से जीवने केबे मुख्य नाही जिए जगा बाहु छाई नाही धिक्क जीवन तो सेही जिए प्रभु नाम धरे ना वाह वाह अरे गाइलु सर गाइबी आउ कोन करू सोई पड़िबु गा हौ गाउची हौ सर खाइबो गाइबो गीत गाइबो ओहो गाइबो तते त खाली सुबुची आ उल्टा धिक्कत जीवन सेई जिए प्रभु नाम धरे नाही से जीवनर किछि सर भूली गली म हां खाली भूली जा किंतु सेठी जाई छकरे नुंगुरा बुझिलु तू तो खाली नाराई तू खाली नुंगुरेबा छडा आ गीत तो दे हबनी 7 जन्म छडा तोर ए गीत हबनी खाली से जियो दबनी नुंगुरेबा हबो नाही ओ हबो ए तू ता कतु सुनु से गाउजी अरे गाइलु खाइबी काला गावे ओहो गाई ढिला कन्न भेद कर हां तू गाउनु कला धिक्क जीवन तो सेई कला जार साली बोली गोटे ना ए राम ये तो अरे ये की गीत
ଶୁଣୁନାହାନ୍ତି ହଁ। କହିଲା ଧିକ ଜୀବନ ତ ସେଇ ଯାର ଶାଳୀ ବୋଲି ଗୋଟେ ନାହିଁ କହିଲା ସେ ଜୀବନେ କିଛି ମାନେ ନାହିଁ ସେ ଜୀବନେ କିଛି ମୂଲ୍ୟ ନାହିଁ ଯାର ସାନ ଶାଳୀ ଗୋଟେ ନାହିଁ ଧିକ ଜୀବନ ତ ସେଇ ଯାର ଶାଳୀ ବୋଲି ଗୋଟେ ନାହିଁ ହସ୍ ବେସ୍ ଧିକ ଜୀବନ ତ ସେଇ ଯାର ଶାଳୀ ବୋଲି ଗୋଟେ ନାହିଁ ସାର୍ କେମିତି ଲାଗୁଛି ହଁ ଏଇ ଗୀତ ତ ସବୁ ପିଇ ଯାଉଛୁ ଆଉ ଭଲ ଗୀତ କହିଲେ ତ କାନ ଭେଦ ହଉନି ସାର୍ ପରା କହିଲେ ଧିକ ଜୀବନ ତ ସେଇ ହଁ ଧିକ ଜୀବନ ତୁ ଶାଳୀ ତା ଭେଣେଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ପୁରେଇ ସାରିଲୁଣି କଣ ଧରୁନାହାନ୍ତି ପଦଟା ତାପର ପଦ କହୁଛି ଶୁଣୁ ଯେ ଓଲଟା ପଲଟା କରି ଗାଇବୁ ଶୁଣୁ ତୁ ଖାଲି ଶୋଇ ପଡୁଛୁ ରସନା ବାସନା ଶ୍ରବଣ ରମଣ ଏତ ପଶୁ ତୁଲ୍ୟ କର୍ମ ବେଶ ବେଶ ମଣିଷ ଜୀବନ ପାଇଛୁ ଯଦି ତୁ କରିଯାରେ କିଛି କର୍ମ ସାର୍ ଧରିବି ହଁ ଧରିବି? ହଁ, ଧର। ମା ମରିଗଲେ ମାଉସୀ ଯେ ଥାଏ ସାତରେ ଅଛି ଯେ ଲେଖା ମାଇପ ମରିଲେ ଶାଳୀ ଗୋଟେ ଥିଲେ ପିଲା ଛୁଆଙ୍କର କି ଚିନ୍ତା କହିଲା ଶାଳୀ ଯେ ମୋହର ଗଳାର ମାଳି ତା ପାଇଁ ଛାୟା ବାଲେଶ୍ୱରରୁ ଆଣିବି କିଣି ମୋ ମାଇପ ଯାଆନ୍ତା କି ମରି ଧିକ ଜୀବନ ତ ସେଇ ଯାର ଶାଳୀ ବୋଲି ଗୋଟେ ନାହିଁ ବେଶ ବେଶ ଧିକ ଜୀବନ ତ ସେଇ ଯାର ଶାଳୀ ବୋଲି ଗୋଟେ ନାହିଁ ଢିଲା କେରକ ହେଇଯିବ କିଛି ଆଉ ତମ ଜୀବନରେ 7 ଜନ୍ମରେ ଗୀତ ହବ ନାହିଁ ତମେ ଖାଲି ଫେର ଭାତ 7 ଜନ୍ମରେ ଗୀତ ଓହୋ ଗୀତ ସାର୍ କେମିତି ଲାଗିଲା କୁହନ୍ତୁ ହଁ ପୁରା ତ ତୁ ଫେଣେଇ ଯାଉଛୁ ବହୁତ ଚଳିଗଲା ତମେ ଦିଟାଙ୍କର ଆଉ ମୁଁ ଆସିପାରିବି ନାହିଁ ନା ସାର୍ ସେମିତି କୁହନ୍ତୁନି ଗୀତଟା କଣ ମୋର ସୁର ଲୟ ତାଳ କୋଉଠି କଣ ଭୁଲ ଗଲା ସବୁ ଅଛି ଖଞ୍ଜା ଖଞ୍ଜି ଠିକ ହଁ। କିନ୍ତୁ ଖାଲି ଟିକେ ଚଢିବା ବାକି କୋଉଠି କି ଉପରକୁ ଗୀତ ଓହୋ। ଉପରକୁ ଚଢିବା ବାକି ଅଛି ଓହୋ ହୋ। କିନ୍ତୁ ସେଇ ଚଢା ଚଢା ଟିକେ ହେଇଗଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା ଆଜ୍ଞା। କିନ୍ତୁ ଟିକେ ଗୀତଟାକୁ ଭଲ କି ଶୁଣିକି ଆଉ ଥରେ ଉଠେଇବୁ ଲେଖା ପଢି କରିକି ଠିକ ଅଛି ସାର୍ ପୁଣି ଦେଖିବା ନେକ୍ସଟ ହଁ, ହଉ। ନେକ୍ସଟ ହଉ, ଭିଡିଓରେ ଠିକ ଅଛି, ନା ଠିକ କଣ ଅଛି। କହୁଛୁ ଢିଲା ହଁ। ବାସ୍।